सर्वविषमनाशयनाशय ह्रीं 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 हुं फट् स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं ऐं क्लीं सौं नमो भगवती नागलोकवासिनी सर्वविषमनाशयनाशय ह्रीं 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 हुं फट् स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं ऐं क्लीं सौं नमो भगवती नागलोकवासिनी सर्वविषमनाशयनाशय ह्रीं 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 हुं फट् स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं ऐं क्लीं सौं नमो भगवती नागलोकवासिनी सर्वविषमनाशयनाशय ह्रीं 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 हुं फट् स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं ऐं क्लीं सौं नमो भगवती नागलोकवासिनी सर्वविषमनाशयनाशय ह्रीं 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 हुं फट् स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं ऐं क्लीं सौं नमो भगवती नागलोकवासिनी सर्वविषमनाशयनाशय ह्रीं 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 हुं फट् स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं ऐं क्लीं सौं नमो भगवती नागलोकवासिनी सर्वविषमनाशयनाशय ह्रीं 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 हुं फट् स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं ऐं क्लीं सौं नमो भगवती नागलोकवासिनी सर्वविषमनाशयनाशय ह्रीं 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 हुं फट् स्वाहा। அடிக்கப்பதான் யாரும்